सब किमे सिल्या पड़्या सै। यो मींह सा बरस गया, लाकड़ी बेरा ना कद सूख के देंगी, बळ ज्या नै। माँ। हाँ बेटा, आ गया। बाबू आण की तो था, आया कोनी आज? ना बेटा, ना आया। फोन आया था, न्यू कह था तड़कै फेर दिखाणी सै आँख, फेर मन्नै कह दी माँ रुक जा, तो आज उड़ै और रुकेगा, तड़कै आवैगा। ठीक होणा चाहिए माँ, के दो चार दिन की बात है। मन को फसल में तो कल भी बचत कोनी आवै। यो तो होणा ए था बेटा, दिखण लाग रहा राम जी, कितना बरसण लाग रहा है। ओए भाई नै तो आँख मीच राखी सै, मर तो म्हारी ए किसे की आगी। जै फसल ही ना होगी, तो ये ठेके के रुपये कड़ तै द्योगे? देण नै कड़ तै आवैं थे, करां ए लीले गूठे, जांगा दिखां सरपंच कानी। बेटा, गूठा तो लाए सरेगा, अर तन्नै बेरा है, तेरे बाप पे भी तो लागेगा रुपया, उसके परहेज भी तो पुगाणे पड़ेंगे, खाण पीण का, सारे ढाळ का ध्यान राखणा सै, न्यू तो काम चालै ही कोन्या। माँ, या टेंशन तो न्यू ही चालदी रहेगी। सारी तो रात होगी, आधा दिन ही हो गया, दो रोटी तो खा लेण द्यो। हाँ बेटा, या गरीबी इसी सै, के करां, सब किमे भूल जां हैं। माँ, तुम तो क्यों, माँ? धो ले बेटा। जमा सांझ कर दे रोटियां नै तू। टाइम देख, 11 बज रहे हैं। हाँ, तो मन्नै और काम ना होते? चार चार तो डांगर बंध रहे हैं घर में, सांझ भी मैं कर द्यूं, एकली करण आली। कदे हाथ पल्ला लगाओ, सारा दिन लेट कर राजा की ढाळ अर फोन चलाई जाओ। फेर के चाहवै, खोल बगाऊं इन्हें? हाँ, के तो खोल बगावै, न्यू कह, अकलिया छानी का, पाणी पात का, ले मैं करवा दूंगा। क्या तो करवा दूं, और काम थोड़े हैं मन्नै, तेरे की ढाळ ठाली थोड़ी हूँ। अच्छा, काम नहीं सै, कुण से काम खिंड रहे, बताइए जरा। एक बार पंचायत घर में जा आया है, उड़ै बैठ के होक्का बजा आया है, आड़ै आके ऑर्डर मारण लाग जा सै, और कुण से काम हो हैं? गाम का सरपंच हूँ, ये लुगाई आले काम करूंगा के? फेर ये बाहर होगा सरपंच, हैं? फेर एक आधा नौकर ला दे, दिखां मन्नै भी सुख मिल जा, मन्नै भी फील आवै सरपंचनी आली। रहण दे मोट। राम राम सरपंच साहब। राम राम भाई। राम राम देवर। जा एक बार चा बणा के ल्या। ले आऊं सूं, मन्नै देख लिया, फेर तीसरा काम आ गया, फेर न्यू कहोगा रोटी कोनी बणती टेम पर। बैठ जा। एक काम आया था सरपंच साहब। बता, तेरे काम खातर तो बैठे हैं। हाँ। रुपया की जरूरत थी किमे। कितने की चाहिए है? तमनै तो बेरा है सरपंच साहब, राम किसा गैल पड़ रहा है, सारी फसल की इसी तिसी हो रही है। न्यू है, 10-12 हजार रुपये की तो जरूरत थी है। फिर पीछे से भी तो ले गया था तू। हाँ, ले गया था। फिर फसल तो होई कोनी। चल ले, ठीक सै। सुणै के भाई, ले एक बार इंक पैड भी लाइए गेली। और बता भाई। हाँ, और तो ठीक सै सरपंच साहब। 10-12 में चाल जाए काम, फालतू करने के नहीं? ना, ना, चाल जाएगा काम। चल, ठीक सै। घणे ले के सहारा है, उल्टे ही देणे हैं वे। पाछे देण दियोड़ी दुख पावांगे नहीं। अरे, इसी किमे बात ना है, जरूरत पड़े पर तो मांगेंगे, चाहे वो थोड़े हो, चाहे घणे हो। या तो है सरपंच साहब, बाकी थारे बरगे भले माणस जब ती म्हारे गैल हैं, हमनै के चिंता करने की जरूरत है? अरे, या तो सही गलो, गाम की भलाई खातर तो सामने। लो। अरे या लो चा। ले लो, चा ले। के बात, तम ना पियो? अरे पी लूंगा, थोड़ी सीळी हो जा, एक काम तो करवा दे पहले। मैं बणा लूं फिर रोटी? बणा ले, बणा ले जा। 12? हाँ। 10 है? ना, 12 कर। अच्छा सरपंच साहब, पिछला हिसाब और बता दे, कितना के बच रहा है? पिछला का इब के करेगा, फसल पे कर दिए। ना, फिर भी न्यू बेरा पट जा रे। अरे रोज रोज मत ना बेरा। गाम में करया कितने तेरा पे दूं। मेरा तो दिमाग बंद हो लिया यो जोड़ घटा करण में। हाँ, तो हमने भी घणी चिंता रहंदी हो सरपंच साहब। अरे चिंता की तो बूझै ना, सारी हाण दिमाग में इतनी भड़क रही है कि मैं तो ये पंचायत घर की, अर फिर एक किमे गाम का काम तो चंडीगढ़ जाणा पड़ जाए। तन्नै बेरा है, हफ्ते में 3 दिन तो टूर लाग गया पड़्या है। और के, खर्चा और लाग जांदा होगा थारा तो। गाड़ी का तेल भी, चंडीगढ़ के आड़े। सुणै है के? 12,000 रुपये काढ के ले एक बार। सुणै के? आ गए? आ गया। बणी के किमे बात? ओ, बणन नै उनका के रुपया का घाटा। ले, 10 तो ये हैं गड्डी में, और 2000 ये। 12 ही का क्या रहा? और पिछला हिसाब किताब देख्या ही होगी ढंग तै, पूछे। पूछणी के होती, पूछी थी, बाकी मन्ने नू बोल्या कट्ठा ही कर देंगे। कट्ठे का के मतलब होया? हिसाब तो हिसाब हो है, पूछ लेंदे कितने बणा है, कितने नहीं। फिर लिखण लाग रहा, वो भी गलत लिखेगा। खुद ने भी तो बेरा होणा चाहिए ना माणस ने, इतना लंबा हिसाब किताब है, थमने खुद ने भी लिखणे चाहिए, ताकि नू बेरा पाट जा वो कितने मांगे है, थारे कितने गए। लिखण ना मैं के पढ़ रहा हूँ, इसी कोनी मन्ने कलम चलाणी आंदी। इतने भी अनपढ़ कोनी, अक खुद के हिसाब किताब का ना बेरा हो, लेण देण तो माणस ने बेरा होणा चाहिए। ये इतने दिन हो गए, आज से हुई है रोल। के बात हो रही सै? के लिखा पढ़ाई की बात चल रही सै? नुए कहूँ माँ, जितने रुपये ल्याओ, कम तै कम बेरा तो होणा चाहिए ना, कितने लिखे गए हैं, कितने लिया है, कितने अगला कानी जा लिए। ओहो, दो हरफ के पढ़ गई, हैं? तन्ने तो लेण देण पर नाम धर दिए, तन्ने बेरा कितना पुराणा व्यवहार सै म्हारा उनका। व्यवहार बेशक पुराणा हो माँ, हिसाब तो बाप बेटे का भी होया करे, अर आपां लिख ल्यांगे तो के जोर पड़ गया? हमने लेन देन लिख लिया ना, तो समझ ले रिश्ते में दरार आगी। समझ में आई बात तन्ने? दरार तो माँ, पीसा चीज इसी हो है, आई हुई पड़ी है, के बेरा किसका मन में लोभ जाग जा। किमे बात कोनी, तू धर आ इन्ने, छोड़ इन बातां ने। ना तन्ने नहीं लगता घणी बोलण लागी सै, हैं? किमे कोनी, जा लिख लिए। करवाओ इसकी एलएलबी मेरी बाड़ है। डट जा ना माँ, तन्ने बेरा कोनी, अपणा कुणबा में सै कोई पढ़ा लिखा, या पढ़ी लिखी सै, लिख लेगी, के जुल्म हो जाएगा? भाई, जुल्म की बात तो या सै, तन्ने भी बेरा सै, रपिये हमने देणे, हमने लेणे, ठीक है, अर अगले का तो बैंक भरेगा, ब्याज समेत देणे सै, या बीच में क्यों पड़न लाग रही सै? कित्ते बीच में कोनी पड़दी माँ, या किमे करे ना, इसने कर लेण दे, घणी कलह नहीं करया कर करना। जिस घर में कलह हो ना, उड़ै बरकत नहीं होया करे। भाई, मैं तो इतना ए कहूँ सूं कि मर्द माणसां की बातां में लुगाई का बोलणा कती ठीक नहीं। अर लुगाई चाहे कै अखर पढ़ रही हो, माणसां की इसी बुद्धि ना आ सकती उसमें। बस इतना ही समझाणा चाहूँ सूं मैं। उसकी बुद्धि वा बरत लेगी माँ, तू तेरी बुद्धि भी क्यों खराब करे है? जा वो बाल लेणी आ रहा है, वाला में डब्बा में बाल धरे, के मैं लिए ये जीरा जारा। ठीक सै, खत्म हो रहा सै जीरा, वो ही ले आऊंगी। एक तो बच जाएंगे, डांगर का तो बच जाएंगे, वही बचेगी बस। एक बार राम ने खरामाटी कर दी, बेरा क्यूकर बेड़ा पार होगा। राम राम सरपंच साहब। राम राम भाई अमित, राम राम। ठीक सो? ठीक ठाक है। और? क्या कर रहा है? कुकर सुखा दिए? बस राम बेरा गल्ला पड़ रहा है, कर दो। भाई, तेरे के सारे गल्ले पड़ रहे हैं। हाँ, वो कहानी तो यही हो रही है। फरमा। फरमाऊंगे, वो थरले किल्ले दे दे उन्हें, बोलेंगे। अरे बूण तो लागे रहे हैं, गुल्लू ती दे रखे हैं। दे तो रखे हैं, पर संभालता कोनी उनकी। के मतलब? मतलब क्या होता, नरी खाद गेर है, कदे बोने पड़ गए ना, घास भी कोन जामेगा। तो भाई, आधा मत कुकर छुड़वा दियो, हमें तो तन्ने ही बेरा है, अगला ने फसल खड़ी सै लगी। तो फिर अगली गेड़ी देख लियो। अगली गेड़ी ले सोचांगे, बतलावांगे गुल्लू तै भी। ओ नू है ना, मेरे मड़े लवा लागा है, डोला डोला लागा है, बोलूंगा उसने लेणे सै, और नू नू ले लिया किते। ले चलियो, लोभ होया करे भाई, सब का होया करे। कोई ना, मैं अगली बार देखूंगा, करां कोशिश। करिए सरपंच साहब, हैं? ठीक। ठीक। देख लिया होगा डॉक्टर ने क्या जवाब दिया। अगले ने साफ शब्दां में कही है, दोनों की रिपोर्ट नॉर्मल है। भाई किते कर्म अड़ रहे। कहना क्या चाहो है? कहना मैं नू चाहूँ, ये कर्म अड़ कोन्या रहे। ये जो थारे काले कारनामे हैं ना, अड़ा रखे हैं इनने। के काले कारनामे कर दिए मन्ने? अरे इतना तो सब करे हैं, मन्ने वो लोग भी देखे हैं जिनका गोडा गोडा कर्जा हुआ है और 5 साल की सरपंची में ना सातों पीढ़ियां दिखवा जा बैठे ने। हाँ तो घणी अच्छी बात सै के अक सारा अपना कर्जा धो जा है। गरीबां की तो हाय लेके करे ने इतने इतने काम, उनके तो पेट पे लात मार के अपना घर भरे है ने, फिर तन्ने उनकी गिनती में आणा जरूरी है? भगवान ने सुथरे दिन दिए हैं, एक बढ़िया पद दिया है, तो उसका मतलब यो कोन्या अब तू ओले धंधे करना शुरू कर देगा। छोड़ दे इसी सरपंची ने, जिसका घर उजड़ता हो। किन गरीबां की बात करे है? अरे उन गरीबां का तो आज मैं नहीं मारूंगा ना, तो तड़का मेरे जगह कोई और आके मारेगा लात। और रही सरपंची वाली बात, मैंने इसे इसे देखे हैं जो बहुत घणा कमावे हैं। अरे ठीक सै मैं कमाऊं हूँ, लेकिन गैल गैल गाम का काम तो करवाऊं हूँ। जब उसने कोई बरतनिया ही नहीं होगा, तो के करेगा इस धन का, के करेगा इस कोठी का और जमीन का? कुण बरतेगा? पड़ोसी बरतेंगे फिर इसने। जै इसी ये बात होवे ना, तो लोगां के बालक ही कोनी होवे जो ये पॉलिटिक्स खेलण लाग रहे हैं। सबके कर्म एक बराबर ना होते। किसे का है ना ऊपरला लेखा जोखा वारी देख्या करे, किसे का टेम टू टेम देख लिया करे, अपना टेम टू टेम में देखा है। तेरे तो आडी दिमाग में बड़ रही सै, समझ में आगी। अर ये कुछ ना होंदा, ठीक सै, फिर इब के बुड्ढे हो गए, हो जाएंगे बालक। जब डॉक्टरां ने कही है ना, कोई सम कमी कोनी। बस, कह दी, डॉक्टर ने कह दी, डॉक्टर ने तो नू भी कही थी, भाई देख ल्यो, तो एक घर में स्वामणी तक नहीं लगाता, क्यों ना भाई? के राम का नाम कती ना ले के इस घर में? अरे तन्ने नुए तो कोनी बेरा, गरीब और गरीब क्यां तै होया करे, वो नु होया करे, उसके गोजे में 5000 रुपया है, चल आज फलाणा बाबा चालां, आज फलाणा बाबा चालां। अरे उन 5000 रुपया किमे घर ना सामान ल्यावे, चाहे उसने और बिजनेस में लावे। तो तू के चाहवे है, मैं बांझ बनकर रहूं के? अरे घरे ना 70-70 चीजां घट्या करें एक आदमी की गृहस्थी में। किमे सॉल्यूशन करवाने की बजाय ज्ञान देने लाग रहा है। मेरे पे नू जिंदगी कोन्या कटे, लोगां का मुंह कान देखूं। तू के चाहवे है? अक यो जो बच्या कुच्या जो मेरे धोरे बणा राख्या हमने इतना जो धरया है, उन्हें मैं दान कर दूं, हैं? भला करण लाग जाऊं, फिर हो जाएंगे बालक? जै यो सब किमे दान करे भी बालक मिले है ना मन्ने, तो मन्ने बालक चाहिए, यो कोना चाहिए। मन्ने कोन चाहिए इसा बालक, तन्ने बेरा कितनी मेहनत तै बणाया है यो। तम ना बोलते ये बात, थारे भीतर बैठा वो लालच बोलण लाग रहा है। आंधा कर दिया तू, जमा आंधा। सगे, रिश्ते, नाते सब किमे भूल गया। हाय पैसा, हाय पैसा, हाय धन, हाय काम, इन्हें में बड़्या रहिए। मैं बेशक मरूं, काल मरती चाहे आज मरूं। एक बात बताऊं तन्ने, जिसके धोरे रुपया है ना, उसके धोरे सब किमे है। अर तेरे ते मैंने 100 बार कह रखी है, मेरा दिमाग ना खाया कर। खड़ी होके ना पाणी घाल दे। कड़ै जागा इब? गुल्लू होर के जाके आऊंगा। उनका क्या हो गया? ठीक तो है सब किमे? अरे वो किल्ले की कह के आऊंगा, अगली फसल पर छोड़ देंगे, अमित का था लेने की। क्यों फिर वो बेचारे बोण लाग रहे हैं, अमित के करेगा? अमित का तो खुद का कई किल्ले हैं। बोण ना बोवै है, अमित ना बताई मेरे ती तो आज, इतने इतने खाद नून करया के के गेरा फसल पाण का चक्कर में। अर तड़के मान ले ठीक सै या सरपंची छूट गई मेरी, अर मैं बोण लग गया उन किल्ल्यां ने, के हो जाएगा? किमे ना, इसे के बावले हैं वे, यो नाज वे खुद कोना खांदे। तू मेरे काम में बीच में ना अड़्या कर, मैं तेरे ते 70 बै कह रखी है, जो कहा जा ना, वो करया कर। खड़ी हो ले। मेरी तो क्यां ना मानेगा, मेरी जमाना तो ढूंढदा हूँ, चल जा। बट बट ना करया करे। आजा बाबू आराम से। बुआ ने खूब सेवा पाणी करते हैं। हाँ भाई, भगवान इसी भाळ सबने दे। अरे गुल्लू। सुना है के? राम राम सरपंच साहब। राम राम। सरपंच साहब। राम राम काका। कुकर आणे हो के? कुकर के यार, मैं वो कहूँ था, अगली बार किल्ले छोड़ दियो भाई, वो अमित ले आओगा। किसी बात करो सरपंच साहब? सरपंच, हम इतने साल तै बोण लाग रहे, तम नू कहो छोड़ दियो। अरे अमित को तो सै नहीं 8 किल्ले। अरे उसका सहारा लग गया है, डोला का डोला लग गया मेरे लिए किल्ले का। वो नू इकट्ठे बोलेगा, तमने लेणे लेणे, नूने नूने ले लियो। ना ना सरपंच साहब, थारा कहण पे तो हमने उड़े बोर करवाया, तम कहो और किते ले लो, और किते ले भी लेंगे, उड़े के भरोसा पाणी आले किल्ले मिलने के बिन पाणी के। भाई, वा टेंशन थारी सै, मैं तो अगला ने कह आया, अक अगली बार तू ए बोगा भाई। सरपंच साहब, म्हारे धोरे एक यो ए तो काम सै, यो काम आप खोस लोगे, फिर क्यूकर मेरा घर चलेगा, क्यूकर म्हारा पेट पलेगा सरपंच साहब? तो मैं के किमे खोसूं थारा? तमने रुपया जरूरत हो भाई, बेझिझक आ जाइए, तमने ब्याज देणा है, मन्ने रुपये देणे हैं। बेटा, रुपया की बात कोना, म्हारे व्यवहार में कदे कोई कमी आई है? मूल ब्याज सारा टाइम पे तेरे ती मिल्या है। फिर भी इसी बात करो, आपने बेरा है, अक सब किमे म्हारा उस जमीन तै ए सै। तो काकी, या ए बात मैं कहूँ, तमने मेरे व्यवहार में कदे कमी दिखी के? अरे सब किमे थारा है ना जमीन तै, तो वा जमीन भी मेरी सै। तम के करो हो, खाद, नून, फसल का चक्करां में क्यों भाई, क्यों मेरी जमीन की इसी तिसी लाग रहे हो करणे? सरपंच साहब, जो दुनिया करती आई हम तो वो करां हां। जब हमने किमे बचेगा, जब तो हम आपका हिसाब कर पावांगे। सरपंच साहब, किसने कही है थारे तै ये बात है? आज तै पहले तो इतना मन में फर्क कदे ना आया अपने। बात वा ना है, मन में फर्क ना आया, लेकिन जो तमने काम कर राखे हैं ना, वो देण के ना भाई किल्ले। हमने इसा किमे कोनी करया सरपंच साहब। और रही बात खाद बीज की, वो नाज हम भी तो खावां हां, जे किमे होणा होगा तो पहले म्हारा होगा। देख बोडिया, मैं तो हूँ सरपंच, अर ना म्हारे या रिवाज अक माणसां के बीच में लुगाई बोले, तो तू चुप रहेगी ना तो ठीक रहेगा। हक की बात तो बोली जागी जी। चुप रह तू। क्यों माँ? बात ने बिगाड़न लाग रही है, तू भीतर जा। किमे ना बिगाड़दी मैं, दो पीसा का किसे ने लोभ दे दिया होगा। इसकी बात का बुरा मत मानो, तू मान जा। देख काकी, भाई गुल्लू रहण दे, किमे ना है, अगली बार तै अमित बोगा किल्ले, बात खत्म। सरपंच साहब, म्हारे तै कोई गलती हुई हो तो भाई कहते, भाई तेरे आली बात सै पुष्पा, के तै किसे ने कान भरे सैं इसके, अर के फिर इसके मन में कोई बेईमाना आ रहा है। हमने तो सदा ईमानदारी तै काम करया है बेटा, क्यूकर मैं तो घर मान भी जाओ, म्हारी आली ने तो काम बिगाड़ा है, इसने समझा नहीं सकता तू, हैं? मन्ने पहला भी तेरे तै कही थी, अक मर्द माणसां के बीच में लुगाई का बोलना ठीक नहीं सै, पर तू भी इसने कति सर पे बैठा रहा सै, गुल्लू। बता, मैं तो सोच रहा था, ये ढूंढ का काम छेड़ूंगा। शुक्र के। सिर पाट जा कुत्ते। रजनी, ए रजनी। के माँ? के माँ के? दो घूंट चा की प्या देगी कि नहीं? हैं? सिर दुखे सै मेरा। बनाऊं माँ। और सुन ले बात, वो काल जिसी बनाई थी ना, वो तत्ता पानी करके दे दिया था, उसी चा ना दे दिए मेरे तै, मेरे तै घेटुए में तले नहीं उतरती। तो के करूं माँ, पहले तेरी शुगर इतनी बढ़ रही है, इतना मीठा मेरे पे ना गेरया जा। क्यों? कट्टा तेरे घर तै आवे है, तेरे बाप रुपये देवे है? नू तो देख ले, या चीनी पत्ती के मोल सब के हम करां हां, अर तेरे तै एक सुक्की चा भी ना प्याई जाती मेरे तै। फिर इसमें मेरी के गलती माँ, डॉक्टर नाट गए तो? अर बना दूंगी चा, गुड़ की पी लिए, चीनी के जरूरी है? ए डॉक्टरां ने तो कद्दे तै नाट रखी सै, अर मैं पीती आण लाग रही, मरगी, हैं? अर तू मन्ने मार के छोड़ेगी, या बता दी मन्ने तेरे ती। किसी उल्टी बात करे माँ, थोड़ा बहुत तो ध्यान रखूं ए, किमें हो गया तो फिर मेरे सिर पे चढ़ोगे। हाँ, ये दिमाग में बैठाए रख, मैं तेरे सिर पे बैठी रहूंगी, हैं? चा की घूंट तो तेरे ते प्याई जाती ना, सिर पे बैठा ले। और वो बात सुन एक, तेरे ते नू नाटी थी ना, अक तू मर्द माणसां के बीच में बोलिए मतना, हैं? तने वो बनी बनाई बात तने सारी बिगाड़ के धर दी, शर्म आवे तने को? के बात बन रही थी माँ, वो सारी बात उल्टी करे था। ये दो हरफ पढ़ के ने म्हारे सिर पर मतना बैठे, यो सिर में दर्द मेरा ऊना हो रहा, तन्ने कर रख्या सै, तन्ने छाती में राध गेर रखी सै। अरे यो गुल्लू, यो बेरा ना तेरी के मानना सै, के तन्ने उसते पट्टी पढ़ा रखी सै, मेरे तो यह बात समझ में नहीं आती। फिर हक की बात तो माँ बोली जागी। तू हक सिखाओगी, तू बताओगी। वो माणस बढ़िया कोन्या, कोनी उसका व्यवहार ठीक। तू ए जबान मेरे गैल लड़ाओ मतना, हैं? तन्ने ना बेरा गाम में किसका के व्यवहार चाल रहा सै, ठीक है? यो तेरा बाप, हैं? तेरा खसम, ये बाहर हांडे हैं, दुनियादारी देख रखी सै। अरे इतना तो मन्ने भी ज्ञान सै। और तू के सोच रही है, हैं? मैं पढ़ गई, लिख गई, अर तो मैं सब के मैं हिसाब किताब हाथां में धर लेगी तू, हैं? घणी जबान मत लड़ाया कर, ना कटवा बैठेगी इसने। प्याओगी या चा, हिसाब किताब लगाओगी या तो अखर पढ़ते के लिए नासा मदम दे रखा है इसने। किसका फोन आ रहा है? छोरी का फोन। हेलो, हाँ बेटी, राम राम। हाँ, मैं ठीक सूं बेटी। हाँ, ठीक सै, आँख भी ठीक सै। अच्छा, हाँ, ठीक सै बेटी। ना, सब बढ़िया करूँगा, चिंता क्यों कर रही सै तू? ठीक सै तै, हाँ, बता दूंगा मैं। ठीक सै, राम राम, खुश रह बेटी। गुल्लू, हाँ बाबू। भाई, के करे था? मुंह धो गया। भाई, मुंह तो तेरा ठीक सै, तैयारी करो। छोरी का फोन आया था। क्या ही तैयारी करा? अरे भूल गया रे, अरे भात नहीं भरना। ठीक टाइम पे याद दुआ दी बाबू, तमने तो मेरे जमा चित पर तै उतर रही थी। आ भाई, नू तेरे चित पर तै उतर गई और मेरे भी उतर जाए तै जिम्मेदारी समझोगे कि ना समझोगे तम? उन बातां छोड़ो न बाबू, शुक्र मनाओ एक हफ्ता पहले याद आ गई, ना खड़े पां कित तै ल्यावां रे। सही कहे भाई, फिर वार मत करो, तेरी माँ ने बुला, वा ए बताओगी भाई के लत्ता कपड़ा करना है, के भाई के तैयारी करनी है, मन्ने तो इतना बेरा कोन्या। बुला तेरी माँ ने। ठीक कहो बाबू, शुरू चोट का भात सै, के बेरा के रिवाज तो आप ने के ज्ञान सै। माए, ए माँ। हाँ। उरा आ एक बारी। लाओगी पाँच चार दिन भाई बे, एकदम के आया करे तेरी माँ। आ गई तू तो, बैठ। ना क्यों इतना बोल्या करे, हैं? ये आंख बनवाए पाछे भी तोर तेरा नू का नू सै। तो आंख बनी है, मुंह थोड़ी स्याम्या सै। फंड करे जागा। इन बातां छोड़। अच्छा, नू बता, वो भात खातर के के सामान चाहिएगा? बेटा, भात में तो इब खर्चा तो घणा ही लागेगा। नू है, छोरी का ब्याह है, टूम चाहिएगी, लत्ता कपड़ा चाहिएगा। फिर कितने का हिसाब किताब बैठ जाएगा? टोटल एस्टिमेट हाँ बता दे मेरे ते कितने, फिर मैं नू रुपया का जुगाड़ कर लूंगा। बेटा, लाख सवा लाख तो रुपया आराम तै लाग जाएगा। अर नू है, पहला भात सै, किमे थाल में भी धरोगे, अर छोरी छापरिया का तो घणा ही हो जा सै, अर सबका करणा जरूरी। अरे तो करणा तो पड़े सै, पर लाख सवा लाख थोड़े हो के एक गाड़ी नोट हो सै। पैसे पड़े कोन्या, 5000 भी घर में, के करांगे? क्यों चिंता करो हो बाबू, गरीब का तो राम रुखाळा हो है। तो छोरी तो अपणे कर्मा का लिखवा के ल्याओ सै, चिंता ना करो। भाई, बात तो तेरी ठीक सै, पर न्यू बता ने, काम की भी तो जमा ए ना हो ली सै। ले भाई, काम धंधा हो, हमने अगर दिखती हो चार पैसे, इब किसे तै मांगांगे, अगला न्यू देखेगा, ये देंगे क्यूकर? कोई ना, किमे मेरे धोरै टूम सै एक आधी, उन्हें दे दूंगी, गहणे धर दियो भाई, और क्यों? हाँ, भाई, जिसा भी सै देख, कोई बात ना, सरपंच उस दिन कह के गया था, अड़ी भीड़ में दिक्कत आवे, जरूरत पड़े, अर थे एक बार मेरे ते बोलियो जरूर। तो भाई देख, एक बार उसके धोरे जाके आऊं सूं। ठीक है बाबू, उसके धोरे जाइयो एक बारी, क्योंकि अपणा पुराणा व्यवहार है उसके लिए। नहीं माँ? ठीक है सै बेटा तू। फिर तम एक काम करो तै, बेटा तू तो जाया के बस सुनार के, अर देखे तू बहू ने ले जा, अर भैणी जाके कपड़ा लत्ता देख ल्याओ, ठीक सै? दो चार दिना में सारा काम कर दो, मैं बस सरपंच के जा आऊं सूं, किमे बण जा तो बात। सरपंच साहब, सरपंच साहब। अच्छा, राम राम। राम राम सरपंच साहब। फरमाओ। सरपंच साहब, बस मैं तो न्यू आया था, वो बेटी का भात आ रहा सै। या तो बड़ी अच्छी बात सै। बताओ फिर, मेरे लायक कोई सेवा? बस, आपकी इसे बात तै मन्ने भरोसा बन गया, मन्ने कोई चिंता कोनी, सारा काम हो जाएगा। अर आप तो जाणो सो सरपंच साहब, मेरी माड़ी हालत किसी सै, तो मैं न्यू चाहूँ था कि लाख का जो जुगाड़ बन जा, तो मन्ने दे दो, मैं आपके दे दूंगा सहज सहज। काका, लाख रुपये तो थामने बेरा, इतनी मोटी रकम कौन घर नै धरे है? बाकी ले करांगे कोशिश सी, सांझ नै कढ़वा के ल्या दूंगा, घर नै पुहचवा दूंगा। बड़ी मेहरबानी। मैं न्यू सोच के आया था, अक मखा सरपंच साहब धोरे चालूंगा, अड़ी भीड़ में वो ही माणस काम आ सके है। देवता की तरियां आपने मेरी कश्ती तारी है। मैं तो किसे और धोरे न्यू सोच के कोन्या गया। मखा के बेरा अगले दे ना दे, सारे गांव में बात फैला देंगे, बनवारी मांगण आया था। अर वा ए बात सै जी, काम धंधा सै कोन्या, ना तो दे भी देता। अरे, लेकिन वो जो किल्ला का वो और देख लो ना सरपंच साहब माड़ा। करांगे, करांगे, वो भी करांगे, चिंता ना करो। एक बार तो तम ए बोण लाग रहे हो, वो इतना देख लेंगे। ठीक सै, आप शाम किस टाइम जाओगे पैसे कढ़वाओ? देखूंगा, टाइम लग गया, 2-1 बजे से जाऊंगा। ठीक सै, तो एक काम करियो सरपंच साहब, मैं गुल्लू ने कह दूंगा, गुल्लू आ जाएगा और आपकी गेल चाल पड़ेगा। टाइम थोड़ा रह रहा है जी, पैसे कढ़वा के उसने दे दियो और गेल की गेल जाकर वो अपना सामान समून जो भी उनने इकट्ठा कर रखा है ना, ठा लिया होगा जी। चलो लो, मैं बता दूंगा। हाँ, ठीक सै सरपंच साहब, बड़ी बड़ी मेहरबानी। राम राम। किल्ले आले तो पाछे देखूंगा, अमित तो देणे हैं कि ना देणे हैं, लेकिन पहले इनका गंडा बांधना पड़ेगा। सुना है के? जी। हाँ। गाम की भाणजी का ब्याह सै, सही मौका है दान पुण्य करण का। एक आधी टूम मैं चढ़ा दी हूँ, न्यू है ना, इनके बेचारा के भार कम हो जाएगा और अपना दान का दान हो जाएगा। तेरा दिमाग ठीक सै? के कहण लाग रही है? रुपये ऊपर तो पड़े हैं के? तो इसमें जबान करने वाली कौन सी बात है? दान पुण्य का तो मौका होया है करें, छोरी छापरिया ते तो दुनिया देती आई। मन्ने बेरा क्या तो तू दान पुण्य क्या रट लगा रही है, समझ में आएगी बात है? इसा हो रहा, जाके अपना काम कर ले। अरे वो दानवीर तने। कदे सीधा माथा भी बोल लिया कर। दिखा है। अरे पहली टेंशन घणी रहे है। सुना के? ये ईंट पकड़ा, ये डोली और पकड़ी। मने काम था आप ते एक। के काम हो गई? मैं न्यू कहूँ थी, नौकरी कर लियो ब्याणी। पागल हो रही है? क्यों? नौकरी कर लियो? माँ का स्वभाव का तन बेरा है। फिर माँ इसमें के करेगी? तू नौकरी करण जागी, गाम में चार आदमी देखेंगे, 70 ढाल की बात बनाऊंगी। इसमें के बात बननी होती, अपना मेहनत करके कमा के ल्याऊंगी। और अड्डे पे छोड़ आइए, ले आइए। सारी सोची बैठी है भले, कड़े के करना और कड़े के ना करना है। ईंट पकड़ा, कर लिए नौकरी। ठीक सै, किमे तो ल्यावे। हाँ, हाँ, आज तो नौकरी की मानी है, तड़के किमे यो घर भी इसके नाम करा दिए, हैं, इससे की चालेगी घर में। इसमें चालण की कौन सी बात होगी माँ? इबे ठेके नै किल्ले ले राखे, यो ब्याज तारणा भी तो पड़ेगा। किमे तारेगी? तू तारेगी यो मूल अर ब्याज, हैं? तेरी कमाई खावांगे, हैं? वे 10-12 हजार में तू म्हारा घर का खर्चा पाड़ेगी? शर्म ना आती, कर रैपटे क्यों ना दिए तन्नै? 10-12 की तो बात होई माँ, के बेरा अगला फालतू भी दे दे। फालतू के करेगी इसा? घर खर्चा तो चलेगा। तो इसमें हर्जाना भी के है माँ, ठीक सै, कर लेगी नौकरी। घणा अपणी लुगाइयां की बातां में ना आवे, हैं? इसे कामां में लाग्या रहिए, अड्डे पे ले आवैगा, छोड़ के आवैगा, और के किमे तन्नै काम सै? घणी इसकी गुलामी ना करे तू, बता दी तेरे ती। तो मैं तो नाटूं ए था माँ, जै अगली सोच रही है तो फिर कर लेण दे इसनै। राण दे तू, डट जा, जै तू नाट जा ना, तो या कित तै हां ना भरै नौकरी करण की। वो कहा करै ना, जै खुट्टा मजबूत हो ना, तो बाछड़ू कूदै कोन्या। तू हवा दे रहा है इसनै। इसमें हवा की कौन सी बात होगी माँ? पढ़ी लिखी हूँ मैं, अनपढ़ थोड़ी हूँ। आड़े तो गलती होगी, पढ़ी लिखी बहू ल्याके तो गलती कर दी। बता दिए छोरे, जै या नौकरी करेगी ना, तो मैं इस ढूंढ में नहीं रहूंगी। या नौकरी करेगी जब हमनै दाणे मिल लेंगे। बता दी तेरे ती। सुन ली, रहण दे नौकरी करण नै। ठीक सै चाल रहा, चक्कर चाल रहा है। हाँ, मांगणिये चक्कर काटी जाओ। तो ना मानदी तो ईंट पकड़ा जाया। हम खा जानते हैं, कीड़ा कांटा लिकड़या करे। काका। सरपंच साहब, राम राम। राम राम। राम राम सरपंच साहब। राम राम भाई, बोलो। ले यो, हिसाब किताब करके ले आऊं काका। नू है, पहले तो तम किल्ले बोया करते, दाणे गेर दिया करते, उनमें काटा पीटी हो जाया करती। इबकाल तो अमित बोवैगा, फिर कुकर तै हिसाब करोगे तम? वो 1.5 किल्टा सै, उन्हें खाओगे कि मेरे गेरोगे दाणे? ज्यूकर कहोगे सरपंच साहब, मैं तो न्यू कर लूंगा जी, बता दो मन्ने के करना सै। ले, इसमें हिसाब लिखा लिखाया सै। अच्छा। साइन मार दे इस पे। साइन कड़े, मैं तो गुट्ठा टेक माणस सूं सरपंच साहब। कौन हो आप? गुट्ठा लीला कर ले पहले तो। हाँ। फिर नू हमने खरा टाइम बता दियो, एक दे दियो उस पे। हाँ, ठीक सै, कड़े लाणा है? आड़े इस पे तले। ठीक, ठीक। रुक जा बाबू। के बात होगी बेटी? के करे बाबू? बेटी, पैसे नहीं लाया था मैं सरपंच साहब धोरै, अर तै कागजी कार्रवाई होती होगी बेटा किमे। हिसाब सै। क्यां का हिसाब है बाबू? एक बार देख तो ले। बेटी, इसमें देखणा के लाग रहा है? सरपंच साहब ने अपना जो काम था वो कर दिया, इब जो मेरे जिम्मे का काम सै वो मन्ने कर लेण दे। रुक तो बाबू, फेर भी गुट्ठा लगाण तै पहले देख तो लेणा चाहिए ना माणस नै। के देख ले, जब मैंने कह दी ना हिसाब किताब के है, और आज रुपये मांग लिए तो यो भी विश्वास खू गया के? कोई बात ना सरपंच साहब, मैं पढ़ना चाहूँ, मन्ने दे दो एक बार फाइल। जा तू डट जा, मन्ना म्हारी ना कटावी तू गाम में। काका, इतना टाइम ना हमने, साइड दे गुट्ठा ला दे ले। तो कोई बात नहीं, एक बार हम पढ़ लेंगे, मैं देख लूंगी। तुम क्यों सारे जने इतनी बहस करण लग रहे हैं? ले पढ़ ले। तेरा सुसरा बैठा, तेरा खसम बैठा, फिर भी तन्ने बात आ रही हो रहा है। ए बेटी। के सरपंच साहब यो? के है, बता तो दी, हिसाब किताब सै और के है? क्यां का हिसाब किताब है? रुपया का जो तमने ले राखे। रुपया का हिसाब किताब है? के बताओगी साफ साफ? 1.5 किल्ला जमीन के कागज सैं ये, उस पर गुट्ठा लगवा बाबू का। जमीन के कागज? तू पागल हो रही है? ध्यान तै देखे, यो अनपढ़ कोनी माँ, मैं पढ़ी लिखी हूँ। थारे गेल गुस्ताखी कर सके, मेरे गेल नहीं। झूठ बोलण लग रही काकी या। झूठ बोलूं ना तो किसे और पढ़े लिखे बालक ने लिया। या झूठ क्यों बोलेगी सरपंच साहब? पागल सै या। वो तो शुक्र सै इस बहू ने देख लिए कागज, नहीं तो मेरे धोरे तो जो जमा पूंजी थी, इस गरीब आदमी धोरे जो भी था, आज तो तने लूट खाया था मैं। अरे फिर के करोगे इसा के धरती का? वो भी आज नहीं तड़का बेचनी सै, के है थारा धोरे? क्यों बेचनी है? हिसाब किताब वाले कागज दिखाओ। ले, हिसाब किताब ले, यो देख ले। या उम्मीद तो कोन थी सरपंच साहब थारे तै। इतनी भोली सूरत और उसके पाछे इतना घटिया चेहरा, शर्म कोनी आई सरपंच साहब? मन्ने के नहीं कर दिया था थारी खातर, अपना पेट काट काट के थारे ती थारा हिस्सा दिया करता मैं। यो देख ले बाबू, यो तो 7 लाख रुपये बतावै था, 1.25 लाख रुपये देणे आवैं हमने। 7 लाख रुपया का इतना बड़ा गबन, कती शर्म कोनी आई? सरपंच कहवावै अपने आप ने तू गाम का। टाइम तो दिए हो रुपये। टाइम तो दिए हो। कोई ना, 1.25 लाख रुपये हैं, दे देंगे सरपंच साहब, म्हारे पे बनेंगे जद। और तीन पांच करी ने तो दरखास्त देंदे देर नहीं लगावांगे। या कौन सी बात हुई? या ए बात सै। बात तो सही है सारी। 1.25 लाख तो लिकड़े ना मेरे, मन्ने तो इबे चाहिए है। अरे यो बैठा। तो 1.25 लाख मिल जाएंगे। मोहलत मेरे घर तै लिकड़ जा इब आड़े तै, खड़्या हो ले। अर सरपंच, नहीं तो इब मारूंगा 112 नंबर पर फोन, अर आड़ै आवेगी पुलिस अर तेरी सीता ही ठा ले जाएगी। कोई हक ना इब आड़ै। मिल जाएंगे रे, जिस टाइम पे होंगे। मेरे गेट के भीतर पां धर दिया ना, तो पंजा नै काट लूंगा, ध्यान तै सुन लिए। असल में गलती तो अपणी है ना बाबू। सारी गलती म्हारी सै। हमने दिन भर का तो राजपाट सौंप रखा गाम का। आंधा विश्वास कर लिया यार मेरी बेटी। आज तो जब तू ना होती ना बेटी, मैं तो कती धरती के लाया गया था कती। मेरे धोरै तो कमा नहीं माँ, सारे के सारे रोड पै आ जाए भागवान। के बात माँ? थारी गलती कोना, थम तो इसने समझण ने भी त्यार थे, पर मैं थारे माथे पर तुम्हारा के माँ उल्टी पट्टी पढ़ाती गई। बेटी, तू मन्नै माफ कर दे, मेरे तै बहुत बड़ी गलती होगी। आज तन्नै म्हारा सब कुछ लुटते लुटते बचा दिया। माँ, लोग अपणी बेटी नै न्यू पढ़ावै हैं ताकि वा उसका हथियार बण सकै। न्यू नहीं अक जांदे सुसराड़िए रोंद दे। आंदे तन्नै मेरे पर रोक टोक लगा दी। उस दिन मैं नौकरी की गई जब तू मेरे सिर पै आई, के बात, मैं कुछ गलत करूँ थी? घर खर्चे की तो सोचूं थी, घर चलाण की तो सोचूं थी, दो पीसे घर म्ह आवैं। अर इब कोनी बोली तू। के बोलूं इब? सब कुछ तो मेरे आंखां आगे होया है। असल में बेटी, आज तन्नै या चीज साबित करके दिखा दी। अक जो काम कलम कर देगी ना, वो काम तलवार भी नहीं कर सकती सै। ज्यांतै बेटी, हर एक बेटी नै पढ़ना चाहिए, हर एक माँ बाप नै पढ़ाणा चाहिए, हर एक सासू ससुरे नै अपणे घर में आई बहू तै बूझनी चाहिए। बेटी आगे पढ़ना चाहवै है अर तो उसको पढ़ाणा चाहिए। बेटी, आज तन्नै म्हारी आँख खोल दी, बहुत बहुत मेहरबानी तेरी। कोई नहीं, फिर के बात होगी, भाई, अगर मन जो हो, अच्छा खातर होया करे। हाँ, ठीक सै भाई, चलो इब रोटी खा लो भाई, घाम बहुत घणा सै, तड़के का भूखा। चल, चल बेटी। अर बेटी, एक बात और कहूँ, ये तो नौकरी कर लिए। करनी पड़ेगी माँ, कर्जा तारणा 1.25 लाख रुपये। ठीक बात सै जी, इतने माणस।